ए दुल्हीन। जी अम्मा जी। अरे केने बाड़ू हो? रवा आ गई नहीं अम्मा जी। बड़ा उम्मीद से गई रनी हा। बस हरा दिया वाला बाबा लाज रखस। सुना, एकरा के घीस के दूध में मिला के सुबह शाम ना दुल्हनिया के पिलावे के बा। हाँ ठीक ना? हरदिया वाला बाबा कला हो कि अब की बार पक्का बेटा होई। हाँ, ले जा। ठीक बा। जय हो बाबा। जाओ तू लोग बाहर खेला। हाँ हाँ। ला, ये हल्दी वाला दूध पी ला, बाबा का प्रसाद है। अभी कौन बाबा के उपाय है? ये हल्दी वाले बाबा का है। अम्मा जी कहली ना कि अब की हाली तोहरा के बेटे ही होई। का दीदी, जब देखा हाय बेटा। अरे भगवान हमरा के औलाद तो देले बाड़े ना, चाहे बेटा होखे या बेटी। हमरा के ये सब ठीक ना लागेला। तो हमरो ना तहारी कानून ठीक ना लगेला। एको बेटा होइए जाई त का खराबी बा? लेकिन ये सब अपना हाथ में नहीं खे ना अम्मा जी। वाह, हरदिया वाला बाबा कला हो। अब की बार ना बेटा ही हुई। पिछली बार भी तो इलायची वाले बाबा कहले रहले नु। कितना बहस करेलू दुल्हे। ई दूधवा पी लेबू तो तहर का घट जाई। ठीक बा, हम पी ले। ना ना, हमरा सामने पिया। चलो चुपचाप पिया। ला, अभी एक सप्ताह पिए के बाद समझ गईलू। भगवान करस अब की बार हमारा मन की बात जरूर सुने। दा। चला। माई, हेलो। सोहित। हाँ माई, गोल लगता नहीं। खुश रहो बउआ। आ सुन ना, तोरा मछली भौजी के ना गोद भराई करतानी। ते आवता रे ना? ना माई, हम तो ना आ पाए। काहे रे? वो का है ना माई कि हमार कोचिंग के ना लास्ट सेमेस्टर चलता तो। अच्छा ए बउआ, सुन ना, तनी अपना फुआ के फोनवा जोड़ दे। अच्छा रुक माई, अब अभी जोड़ा तनी रुक। फुआ। हाँ फुआ, गोल लगता रही। खुश रहा। अब फुआ उ कहा कि माई लाइन पे बिया ना, तरह से बतियावल चाहतिया। तू रुका, हम फोन जोड़ा तनी। प्रणाम दीदी। खुश रहा। का हाल बा हो? सब बढ़िया बा दीदी। रउआ तो जानते बानी मछली के होनहारी बाटे। हाँ बतौले रहलू। अरे उ तो बड़ा मुंह जोड़ ही हो। अब ठीक से रहे ले। हाँ ए दीदी जानता नी, हरदिया वाला बाबा कहले बाड़े कि अब की बार ना सारा लक्षण बेटा वाला दिखाई देता। भगवान करे कि बेटे होके। ए दीदी सुनी ना, काल गोद भराई रखले बानी, रउआ ना जरूर आई। ठीक बा। अरे हम तो दौड़ल आइब हो, काहे चिंता कैले बड़ू। ठीक बा। प्रणाम दीदी। खुश रहा। अब जाता नी, ओहनियो लोग के कह दे। हाँ बाबूजी, ले जा। का माई? ए जी, का? बाजार से ना मिठाई मंगवा दे, कल मछली के गोद भराई करे के बा। अरे
ये अचानक के काहे कैसे प्लान बना ले लू है? ना हित नाथ के बोलवाइलू, ना गांव जवार के न्योतलू, ऐसे कैसे हो जाई? अरे हम दीदी के फोन कर दिल बानी, आ गाँव घर के बुलावल काम राउर बा। ए मोहित, ई तहार माई होई, इनकर प्लान न ऐसा ही बनेला। इन खाली नाथ देली, बाकी हिल फिल हमनी के करी। मतलब तो कहल का चाहता नहीं रहुआ कि घर में सबसे समझदार रहुआ बनी। अरे ना ना, हम ही कब कहनी है, रउर आदेश भइल बनी, आदेश पूरा हो जाई। ठीक तो ठीक बा, तो समधी और समधिन जी के रहुआ फोन करके बता दे। हाँ हाँ जी, हो जाई। और याद करके गांव पटीदार के खबर कर दे। अरे हाँ हाँ, हम सब के खबर कह देब। और कुछ जी ना। हाँ तो ठीक बा, जा भीतर के काम देख। बहुत काम पड़ल बा, रहुआ अपने जल्दी जल्दी करी। ए मोहित, हाँ बाबूजी। ए बेटा तू ऐसे कर, अब बाजार चल जा, अब मिठाई सर सामान ले ले आबो, हेने के हम देख ले तनी। ठीक बा। अनु ठीक बा अच्छा। बाबूजी। अरे समधी जी प्रणाम। हाँ समझी जी प्रणाम। रउआ के न्योता बा भाई। अरे कौने बात के न्योता? अरे गोद भराई के न्योता बा। अच्छा अच्छा जी। और सब परिवार के लेके आई हैं। अरे जरूर आई, वे में कहे के कौन बात बा। जी जी प्रणाम प्रणाम। हाँ, प्रणाम प्रणाम। अरे उस समधी जी के फोन आइल रहा। हाँ वो बिटिया के गोद भराई के रस्म बा, चले के बा हमने। हाँ एकदम चले के। अरे तनी आराम से। हाँ। मना कैले बानू डॉक्टर, चला आराम से। ए बड़को, हाँ एकर लक्षण देख के ना हमरा पूरा लागत कि ए बार ना हरदिया वाला बाबा के कहल हो जाई। हे भगवान, भगवान करस हमरा मझलियों के ना गोद में बंस हो जाए। हो जाइए अम्मा जी। ला एकरा के खा। अब बस दीदी हो गई। ये खत्म करके तोरा के दूध भी पिए बा। दूध ना। अरे एक थो ले ले बस। मुंह में बाल। अच्छा ठीक बा, का हो बड़को? अरे दुल्हन बैठा बैठा बैठा। ऐसे देह में ना उठे के जल्दी जल्दी। तारा के बार कहले बनी कि दुल्हन के गड़ी छोड़ा किसमिस खियावल करा। भुला जाता रू। लाहो ला, गड़ी खैला से ना बेटा एकदम तंदुरुस्त पैदा हो गेला। हाँ खा ला, किसमिसवा खाला।